भगवान विश्वकर्मा जयंती के अवसर म मुख्यमंत्री भूपेश बघेल प्रदेशवासी मन ल दिहिस बधाई अउ शुभकामना। सीएम कहिस, गढ़बो नवा छत्तीसगढ़ के संकल्प ल पूरा करे म राज्य के श्रमवीर निभावत हे सार्थक भागीदारी। निलंबित आईपीएस मुकेश गुप्ता के निलंबन केंद्रीय गृह मंत्रालय करिस निरस्त। बता दन, 9 फरवरी 2019 से मुकेश गुप्ता ल करे गे रहिस निलंबित। गुप्ता ह डीजीपी पद म हो चुके रहिस पदोन्नत। छत्तीसगढ़ म तेजी ले बाढ़त स्वाइन फ्लू ल देखत मुख्यमंत्री भूपेश बघेल स्वास्थ्य सचिव ल समीक्षा बैठक लेहे के दिहिस निर्देश। अस्पताल मन म आवश्यक तैयारी, अन्य बीमारी ले बचाव अउ रोकथाम बर तैयारी रखे के दिहिस निर्देश। अवइया तिहार नवरात्र, दशहरा, दिवाली बर नवा गाइडलाइन करे गइस जारी। सड़क म पंडाल अउ स्वागत द्वार लगाए म लगिस रोक। डीजे बजा के निकले म होही कार्रवाई। प्रदेश के सब्बो कलेक्टर अउ एसपी ल देहे गइस निर्देश। बलरामपुर रामानुजगंज के शासकीय पोखरा स्कूल म दीवार म नाव लिखे ले नाराज प्रधान पाठक ह मरोड़ देहे रहिस चौथी क्लास के छात्र के कान। बालक के कान से निकल गे रहिस खून। शिकायत के बाद प्रधान पाठक लक्ष्मीनाथ गोसाई ल करे गइस निलंबित। रायपुर रावाभाठा इंडस्ट्रियल एरिया म किराया के यार्ड म अवैध तरीका ले कोयला के भंडारण कर कारोबार करइया आरोपी रवि गोयल ल पुलिस करिस गिरफ्तार। यार्ड ले दू हाईवा के संग 21 लाख रुपया के 100 टन कोयला जब्त। बेमेतरा नवागढ़ के ललित विद्यालय म आधा रात दू स्कूली बस म लगिस आगी। आगी लगे के कारण हे अज्ञात। शंका जाहिर करे जावत हे के कोनो उपद्रवी द्वारा घटना ल दिए गए हे अंजाम। 75 दिन तक चलइया विश्व प्रसिद्ध बस्तर दशहरा बर रथ निर्माण के काम होइस शुरू। रथ निर्माण ले पहिली जगदलपुर के सिरसा सार भवन म बारसी उतारनी के करे गइस रस्म अदा। ये काम म लगे हे लगभग 100 ले जादा कारीगर। आठ पहिया वाला बनावत हे विजय रथ। बिलासपुर के सरकंडा अउ सिविल लाइन क्षेत्र म सट्टा पट्टी लिखइया सात सटोरिया ल Anti Crime and Cyber Unit के टीम ह करिस गिरफ्तार। मोबाइल, सट्टा पट्टी अउ नकदी रुपया भी करे गइस बरामद। पाछू कुछ दिन ले शहर के चौक चौराहा म सट्टेबाज हो गए हे सक्रिय।